ज्वजलपा सकसित, जि शकुन्तला महर्जन। छुं ई न्ह्यः नं जिगु नां कयादिउ खनी। ख्वाउँसे च्वंगु जुयाः जि पलख च्या त्वनेगु निंतिं वनागु जुल। व हे झ्वलय् छिकपिन्सं प्यालेस्टाइनया थ्व जनचेतनामूलक म्ये न्यनादिल। थौं 16क्वःगु साहित्य तःमुँज्या सःझायादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त दकलय् न्हापां किपू देशय् थीथी थासं झायादीपिन्त लसकुस नं यानाच्वना। अथे हे थौं झीसं ज्यापु दिवस नं हनाच्वनागु खः। यःमरि पुन्हिया दिं खुन्हु थ्व 16क्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या किपूया नगामि जुयाच्वंगु लसताय् यःमरि पुन्हिया नं भिन्तुना देछानाच्वना। यःमरि पुन्हि धाइबलय् झी सकल ज्यापुतय्गु हे नखः खः। तर न्हियान्हिथं चाहिँ ज्यापु चाहिँ परजीवी जुयाच्वनेमाःगु स्थितियात कयाः हे जिं ज्यापु नांया चिनाखँ थन छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वये त्यनागु दु। जिगु चिनाखँ थुकथं न्ह्याइ। ज्यापु, ज्यापु ज्या याये फुम्ह खः। ज्यापु आदिवासी खः। ज्यापु भूमिपुत्र खः। ज्यापु छ महान खः। छ धन्य खः। द्यः नं छ हे खः। सीप दु छनापं, कला दु छनापं, संस्कार व संस्कृति छंगु थःगु हे, लिपि, भाषा, भेष छंगु थःगु हे। ज्यापु छगू जातिया जक म्हसीका मखु। ज्यापु छगू जातिया जक म्हसीका मखु। थ्व ला मनूया क्षमता खः, स्वाभिमानया दसु खः, स्वाधीनताया चिं खः। ज्यापु छगू जातिया जक म्हसीका मखु, थ्व ला मनूया क्षमता खः, स्वाभिमानया दसु खः, स्वाधीनताया चिं खः, राष्ट्रियताया लिधंसा खः। उकिं हिमालया भोटे नं ज्यापु खः। उकिं हिमालया भोटे नं ज्यापु खः, पहाडया राई लिम्बु नं ज्यापु खः, तराईया थारु नं ज्यापु खः। सुनां कर्मय् विश्वास याइ, सुनां कर्मय् विश्वास याइ, सुनां श्रमजीवी जुइमाः धाइ, सुनां स्वावलम्बनया खँ ल्हाइ, व हे ज्यापु खः। सुनां कर्मय् विश्वास याइ, सुनां श्रमजीवी जुइमाः धाइ, सुनां स्वावलम्बनया खँ ल्हाइ, व हे ज्यापु खः। ज्यापु थू छं, ज्यापु थू छं चाया मू, थू छं लःया मू। दु छनापं ई व लकसया ज्ञान, दु छनापं ई व लकसया ज्ञान, च्वने म्वाः गबलें छ कतःया भरय्, सीप व प्रविधि छंगु थःगु हे। च्वने म्वाः गबलें छ कतःया भरय्, सीप व प्रविधि छंगु थः हे। मदुसा ज्यापु थन, मदुसा ज्यापु थन, अन्न सुनां सय्‌की, सुनां नखः व चखःया सः थ्वय्‌की। मथुल थन सुनानं, मथुल थन सुनानं ज्यापुया उपस्थिति। ज्यापु थौं छन्त झंगः लात। ज्यापु थौं छन्त झंगः लात। विकासया नामं थौं छ छेँ बुँ मदय्‌का च्वनेमाल। ज्यापु छन्त थौं झंगः लात। विकासया नामं थौं छ छेँ बुँ मदय्‌का च्वनेमाल। ल्हाः चिनाः कतःया लँ स्वयाः च्वनेमाल। ल्हाः चिनाः कतःया लँ स्वयाः च्वनेमाल। सहजता व वैज्ञानिक प्रविधिया नामं, सहजता व वैज्ञानिक प्रविधिया नामं थौं कतःया भरय् च्वनेमाल। थौं कतःया भरय् च्वनेमाल। क्षमता दयाः नं, क्षमता दयाः नं दक्व हे थःगु थासय्, दक्व थःनापं दयाः नं, क्षमता दयाः नं दक्व थःनापं दयाः नं लिकुना च्वनेमाल। थःगु हे थासय्, थःगु हे थासय् थःगु अस्तित्वया निंतिं, थःगु पहिचानया निंतिं हाला जुइमाल, ल्वाना जुइमाल। गबलय् तक ज्यापु माइतीघरय् धर्ना च्वनेगु? गबलय् तक ज्यापु माइतीघरय् धर्ना बीगु? गबलय् तक छं थःगु अधिकारया निंतिं कतःया लँ स्वयेगु? गबलय् तक ज्यापु छं अकाल मृत्यु वरण यायेगु? गबलय् तक? ज्यापु छ हे खः। ज्यापु छ हे खः, साझवा जुयाः, फैझवा जुयाः, सिमाया पिवा जुयाच्वंम्ह। थःत नापं देय्‌यात हे थःगु तुतिं धस्वाके फुम्ह। ज्यापु छ हे खः, साझवा जुयाः, फैझवा जुयाः, सिमाया पिवा जुयाच्वंम्ह। थःत माक्व दक्व थःसं हे दय्काच्वंम्ह, थः नापं देय्‌यात हे थःगु तुति धस्वाका तये फुम्ह। उकिं ज्यापु, उकिं ज्यापु, छन्त झंगः ल्हानाः म्वायेगु लकस न्हंकीपिन्त। उकिं ज्यापु, छन्त झंगः ल्हानाः म्वायेगु लकस न्हंकीपिन्त छं म्हसीके माल। तापालय् वनेत बाध्य याःपिन्त, तापालय् वनेत बाध्य याःपिन्त नावाचा व केतुघाँय् थें, नावाचा व केतुघाँय् थें लय्‌थनाः ह्वाँछ्वये हथाय् जुल, लय्‌थनाः ह्वाँछ्वये हथाय् जुल। पी हथाय् जुल, पी हथाय् जुल, शान्ति व समृद्धिया निंतिं क्रान्तिया पुसा। पी हथाय् जुल, शान्ति व समृद्धिया निंतिं क्रान्तिया पुसा। उकिं दना वा छ ज्यापु, उकिं दना वा छ ज्यापु, छंगु ल्वाभः व ज्याभः ज्वनाः। उकिं दना वा छ ज्यापु, छंगु ल्वाभः व ज्याभः ज्वनाः। सुभाय्।